जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, हमन आ गे हन चंचल दीदी के बिहाव में, अउ बिहाव होए अउ मैं नाचों नहीं, ऐसे तो हो ही नहीं सके। मोर साथ में छोटी भी नाचत हे। अउ ये हरे मायन के दिन के छोटे मोटे फोटो। आप मन ला कैसे लगिस, आप मन कमेंट में जरूर बताहू। तहन दूसरा दिन हमन दीदी ल नहुआए के बाद झुलना झुलाए बर लग गेन, अउ दीदी ला झुलात झुलात तो मोर हाथ ह पिरा गे रहय। अब्बड़ वजन हे, पता नहीं कैसे का खाथे दीदी ह, बाकी फिर भी मैं ओला झुलाए हूँ। ओकर बाद दीदी ल झुलात झुलात तो हमन ला भूख लग गिस, त हमन गे हन खाना खाए बर। त मामा ह छोटे से वीडियो ले लिस हमर मन के। जय जोहार। हमन हा गांव के मजा उठात हन। अउ ए दे हरे छोटी, ए हरे देख सकत हो, पूरा गांव के रोड ला बहारत जात हे। तहन हमन ला दिखिस ए अब्बड़ सुग्घर पुराना जमाना के घर अउ ये नदी, जेमेर बहुत ही अच्छा फोटो आत रहिस, त हमन सब कोई फोटो खिंचा लेन। साथ में पापा संग भी फोटो ले हों। ओकर बाद आइस हे पारी समधी भेंट के, जेमे पापा ह सब चीज ला सोचे समझे के प्रयास करत हे, काबर कि वो पहली बार समधी भेंट करत हे। पानी ग्रहण होए के बाद माँ पापा मन ह दीदी जीजा के चरण धोइस हे, टिकान टिकिस हे, अउ ये सब ला देख के तो मोर आँख में आंसू आ गे रहिस हे, काबर कि बहुत कठिन पल रथे एक बेटी बर कि पूरा परिवार ला छोड़ के आए ला पड़थे। आशा करत हूँ कि मोर जीजा ह मोर दीदी ला अतेक मया दे कि ओला मायके के बहुत कम याद आए। तहन जीजा ह दीदी के मांग भरिस हे, मंगलसूत्र पहिनाइस हे। ए छोटे से वीडियो डालत हों मैं हा, अगर आप मन ला पूरा वीडियो भी देखना है तो कमेंट जरूर करहू, फिर मैं हा पूरा वीडियो भी जल्दी ही पोस्ट करहूँ। तो देख सकत हो संगवारी हो, मोर पापा ह कैसे ओढ़ आड़ के बैठे हे, अउ मैं हा तो दीदी मन के कुर्सी में ही जाके बैठ गे हों, काहे कि ओतना टाइम उमन ह ओ मेर बैठे रहिस हे, त कुर्सी भी तो खाली नहीं रहना चाहिए ना। तो संगवारी हो, आज बर बस अतना ही, मिलथन नया वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।